बाखंया नां सियाम्ह म्हय् खा। मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह महाजनया निम्ह काय्‌पिं दु। काय्‌पिं तःधिकः जुयावल, धन सम्पत्ति माक्वं दु, इमि दुःख सियाः नयेमाःगु छुं मदु। अथे जूसां बौम्हं थुमित थथे नापं तयाः मजिल, थुमित ब्यागलं तयाबिसे जक थःगु तुति चुयाच्वने फइ धकाः मतिइ तयाः छन्हु काय्‌पिं नाप सल्लाह साउति यानाः ब्यागः तयाबिल। तःधिम्ह काय् ला तसकं परिश्रम यानाः धन कमय् यानाः सकतां जियावल। तर चिधिम्ह काय् धाःसा ज्या याना वन, लुच्चा दाउ पिकया जुइगु, उकिं थःके दुगु धन सम्पत्ति नं दक्वं फुना फुना वन। आमथे ज्या याना मनसे लगः थुगः जुयाच्वने बांमलाः, छुं ज्या याना स्व धकाः कलाःम्हं इलय् ब्यलय् न्वाइगु। छु ज्या याना नयेगु? कलाःम्हय्‌सिके न्यन। अथे जूसा छं हुंकन प्यकलय् दथुइ लाक ध्वाखा छगू दय्‌के ब्यु। अले ध्वाखाया फुसय् ततःग्वःगु आखलं ध्यबा जक दःसा धइथें याये ज्यू धकाः चुके ब्यु धकाः मिसाम्हय्‌सिनं स्यन। धात्थें प्यकलय् दथुइ ध्वाखा धमाधम दय्‌का हल। ध्वाखा दय्‌के क्वनं चाल। लँय् वःपिं मनूतय्‌सं स्वयावनी, न्यना नं वनी, थ्व ध्वाखा सुनां दय्‌कूगु थें? खः, साहुया काय्‌नं दय्‌के ब्यु, अन च्वंपिन्सं लिसः बी। ध्वाखा सिधःसेंलि ततःग्वःगु आखलं ध्यबा जक दःसा न्ह्यागु नं याये ज्यू धकाः च्वयातल। लँय् वक्व मनूतय्‌सं आखः ब्वना स्वइ, ध्यबा जक दःसा न्ह्यागु नं याये ज्यू। थ्व छाय् च्वयातःगु थें? थ्व ला न्ह्याम्हय्‌सिनं स्यूगु हे खँ खः, छाय् थथे च्वयेमाःगु जुइ धकाः मनूतय्‌सं भुनु भुनु खँ ल्हाना वनीगु। थथे च्वयातःगु ध्वाखा ला सुनानं दय्‌कूगु मखं। थ्व ला जुजुयाथाय् जाहेर यायेमाःगु थें च्वं धकाः मनूतय्‌सं धयावनीगु। अथे जुं निम्ह प्यम्ह मनूत जुजुया दरबारय् वनाः ध्वाखा दय्‌कूगु व च्वयातःगु खँ जाहेर याः वन। जि जुजुया हा ध्वाखा मदय्‌का, वं ध्वाखा दय्‌कल ला? का, वइत ज्वना हिँ धकाः जुजुं हुकुम बिल। धात्थें व मनूत वनाः व ध्वाखा दय्‌कूम्ह मनूया छेँ लुइकाः खापा घारघार यात। दुने भाःतम्ह ला साप हे ग्यात। छ मूर्ख मिसां यानाः ध्वाखा दय्‌के बिल, थन जुजुं ज्वंके हल जितः धकाः ग्यात। कलाःम्हं खापा चाय्‌के बिल। सिपाइँत वयाः जुजुं छकः दरबारय् वा धकाः हुकुम जुल धाल। कलाःम्ह ला तसकं ज्ञान दुम्ह, का हुँ, वना वा, लिसः बीत थनं प्यन्हु त्वाः वये धकाः धया वा धकाः खँ स्यना छ्वत। वइत ज्वना यंकाः जुजुया बैठकय् थन यंकल। जुजुं थपाय्‌ग्वःगु मिखा कनाः ध्वाखा छं दय्‌कागु खः ला? ध्यबा जक दःसा धइथें याये ज्यू धकाः छं हे च्वकागु खः ला धकाः जुजुं तमं तमं न्यन। खः महाराज, छाय् अथे याये मज्यू ला? व मनुखं न्यन। अथे खःसा जिमि म्ह्याय् राजकुमारीत प्वाथय् दुम्ह यानाब्यु, मफुसा छंगु ज्यान वनी, जुजुं धाल। ज्यू महाराज, प्यन्हु दय्‌काः लिसः ब्यू वये धकाः व मनुखं धयावल। धात्थें प्यन्हु दयावल। कलाःम्हय्‌सियां खँ स्यन। जिके ध्यबा मदु, जितः द्वःछि दां बिया बिज्याहुँ, अले जिं छःपिनि म्ह्याय्‌यात प्वाथय् दय्‌का बीगु जुल धकाः बांलाक धा। अले हानं ख्वलय् भाखा नं कया वा धकाः कलाःम्हं न्हाय्‌पनय् खुब स्वां पुयाः छ्वत। व मनू कलाःयागु अर्ति बुद्धिं यानाः मग्याःम्ह जुयाः हे पिहां वयाः सरासर वनाः जुजुया न्ह्यःने दं वन। का महाराज, जितः द्वःछि साइ दां बिया बिज्याहुँ, ख्वलय् भाखा नं तया बिज्याहुँ, अले जिं छःपिनि राजकुमारीया प्वाथय् दय्‌का बीगु जुल, व मनुखं धाल। थुकी जुजुया चित्त बुझे जुयाः वइत द्वःछि दां बियाहल। व मनुखं दां कयाः हयाः सरासर कलाःम्हय्‌सिया ल्हातिइ लःल्हानाबिल। थ्व दां जक कयाः जिं छु याये? भाःतम्हं न्यन। हथाय् चाये मते, जिं माःगु अक्कल याये, छं बांलाक ज्या यानाः जक ब्यु, कलाःम्हं धाल। कलाःम्हं तःधंगु छगू ज्यासः चाय्‌के बिल। ज्यासःया पिने तुं तःग्वःगु आखलं च्वके बिल। सुयां ज्या मदयाच्वंपिं दःसा थन ज्यासलय् ज्या याः वा, ज्याला नं दुगुंछि दइ। लँय् वक्व मनूतय्‌सं थ्व च्वयातःगु खनाः ब्वना स्वइ, ज्या मदुपिं ला यक्वं दु, हाकनं ज्याला नं दुगुंछि दु, सु जक मवइ। ज्या सःपिं धमाधम ज्याय् च्वंवल। सुनां सुनां छु छु ज्या याये फु, वइत ल्वय्‌क ल्वय्‌क ज्या बियाहल। अन ला मचा, बुरा, ल्याय्‌म्हपिं सकलें वल। व नं सुथय् न्हिनय् बहनी नं ज्या याः वल। ज्या याः वःपिन्के छु छु याये सः धकाः मिसां न्यनीगु जुयाच्वन। छन्हु छम्ह बुराम्ह साप हे ज्या सःम्ह कालिगत अन वल। छं छु दय्‌के सः? मिसां न्यन। खः, जिं सियाम्ह म्हय्‌का दय्‌के सः मय्‌जु, बुरां लिसः बिल। ज्यू, अथे जूसा तःधिकःम्ह म्हय्‌का छम्ह साप हे बांलाक दय्‌का ब्यु। उकी दुने खापा चाय्‌काः मनू छम्ह बांलाक हे सुलाच्वने जीक दय्‌केमाः धकाः मिसां धाल। पपू नं तयेमाः, गुप्तिगु खापा तयाः चाय्‌के नं ज्यूगु, ती नं ज्यूगु यायेमाः धकाः हानं धाल। धात्थें व बुरा कालिगतं मिसाम्ह म्हय्‌का दय्‌केगु सुरु यात। तःधिकःम्ह म्हय्‌का, ज्यासलय् स्वःवःपिं सकलें गजब चायावनीगु, गुलि जक धात्थें थें च्वंम्ह धइथें तारिफ यानावनीगु। थ्व म्हय्‌का दय्‌कूगु खँ बय्‌बय् जुजुं जुजुया न्हाय्‌पनय् नं थ्यन, उखे राजकुमारी नं सिल। वया म्हय्‌का साप बांलाः धाःगुलिं थःगु ख्वपि दुने व म्हय्‌का तयेगु राजकुमारीया इच्छा जुल। मिजंतय् ख्वाः मस्वइम्हय्‌सित म्हय्‌का छुयात माल, अजू चायापुगु खँ खः। थुखे जुजुं म्हय्‌का न्याके छ्वया हयेगु धकाः चाहिँ नि म्हय्‌का दय्‌कूथाय् कारखानाय् खबर छ्वत। उखे कलाःम्हं फुक्क माक्व खँ थः मिजंयात स्यन। न्हापां म्हय्‌खा दुने भाःतुं दुछ्याः बांलाक तल। वयात नयेत नसानं ताकत दइगु मसला, मरि, चरि आदि तयाबिल। अले म्हय्‌खा थपक्क तयातल। पिने स्वयेबलय् खापचाय्‌के ज्यू धइगु सुनानं कल्पना तक नं याइ मखु। दुने च्वंम्हं धाःसा पिने च्वंगु दक्व छलंग छौ छौ दतले खने दु। छन्हु लाय्‌कलिं द्वलय्‌त वयाः म्हय्‌खा काः वल। जुजुया बैठकय् म्हय्‌खा तल। थ्व खँ मैयां सिल। म्हय्‌खा जिगु क्वथाय् तये दःसा ज्यू बुवा, जि म्हाइपुसे च्वं, मैयां हानं धाल। जि मिजं तयेगु ख्वाः मस्वइम्ह, थ्व म्हय्‌खा स्वयाः न्ह्याइपुका च्वने धकाः नं धाल। मैयाया इच्छा अनुसार जुजुं का थ्व म्हय्‌खा मैयाया क्वथाय् तयाब्यु धकाः हुकुम जुल। हुकुम जुसें म्हय्‌खा प्यम्हय्‌सिनं क्वबियाः मैयाया ख्वपय् तयाबिल। थुखे खुलां गर्भ दय्‌काबी धाःम्ह मनू मवः, छु जुल, दबय् जुयाच्वन धकाः जुजुं वइगु छेँय् मनूत छ्वयाः सःतके छ्वल। कलाःम्हं भाखा ला दये दने, भाखा मफइवं हे वइ धकाः धयाछ्वत। थुखे राजकुमारीया ख्वपय् दुने रिकापी अनेक मसला मिष्टान्न तयातइगु। राजकुमारी यइयःबलय् कयाः नइगु जुयाच्वन। नइकाः छोरा, पेस्ता, काजु आदि अनेक मिष्टान्न तयातःगु म्हय्‌खा दुने च्वंम्ह सुलाच्वंम्हय्‌सिनं ह्वतं फुक्क खने दु। बहनी जुल कि राजकुमारीया पलंगय् ग्वतलाः मस्तं द्यनी। ठिक वया इलय् लाकाः दुने च्वंम्ह मनू तीजक म्हय्‌खाया पपू चाय्‌काः पिहां वयाः राजकुमारी स्वयाः मोहित जुयाच्वनीगु। थुखे जाने पित्याःगुलिं रिकापी तयातःगु छोरा, नइकाः मिष्टान्न थः यइयःगु कयाः नयाः तीजक हानं दुने म्हय्‌खाय् दुहां वनाः सुलाच्वनीगु। छन्हु मखु, निन्हु मखु, अथे जुसेंलि मैयां नं सियावल कि छोरा, नइकाः आदि गाक्क हे पाः जुयाच्वन। अथे जूगुलिं मैया मनं ग्याः थें चिकु थें च्वनाः मनय् साप हे गोलमाल जुयाः खँ ल्हात। छन्हु ला मैया दनावःबलय् नयेगु पाः जुयाच्वंगु जू मखु कि मैयाया नितलय् तुइक छुं इलातःगु खन। थ्व खनाः मैया थारा न्हुल। हाकनं छथाय् अंगलय् जिगु ज्यान बचय् यायेगु मयायेगु छंगु ल्हातिइ धकाः नं च्वयातःगु खन। मैया ला हंसं थाय् त्वःतल, थ्व सुयागु ज्या जुइ? अथे थथे हे धाये मखुत। का थ्व नयातःम्ह सु, च्वयातःम्ह सु खः, पिहां वा। भूत ला, प्रेत ला, मानव ला धकाः मैयां धाल। धात्थें दुने च्वंम्ह मनू ला पपू चाय्‌काः तीजक पिहां वयाः सजीव मैयाया न्ह्यःने दं वल। का स्व, थन सुं दुगु मखु, हाले नं फुगु मखु धकाः व मिजनं न्हापांनिसेंयागु वृत्तान्त खँ मैयायात कन। आखिरय् जिगु ज्यान बचय् यायेगु खःसा छंगु ल्हातय् धकाः नं धाल। गुलि गुलि ब्रत च्वनाः मिजंतय्‌गु ख्वाः हे मस्वसे च्वनाच्वंम्ह मैयाया थः न्ह्यःने ल्याय्‌म्ह मिजं दनाच्वंगु खनाः मैयाया जीवनया कु झन झ्यातुयावल। निम्हय्‌सिया मिखा मिखां दुनुगःया खँ ल्हात। शरण वःम्ह मिजंयाके मैया हे शरण वनीगु राजी जुल। मैयां व मिजंयात थःगु हे ख्वपय् बांलाक सुचुकातल। अथे हे अनेक रस रंगय् भुले जुयाः इमिसं निला पिला वंगु हे चाःगु मखु। फलस्वरूप मिसाया नये मयःगु, म्ह झ्यातुया वइगु जुयाः म्ह मफयावल। छम्ह मिसा वासः याइम्ह अजिचा सःतके छ्वयाः परीक्षा याना स्वःबलय् प्वाथय् दुगु धइगु सीकल। निम्हतिपूया सल्लाह नं जुल अले। आः म्हय्‌खाया पपू स्यंके माल। उकी दुने जि च्वनाच्वने, म्हय्‌खा दय्‌के बी माल धकाः छं जुजुयात धयाः जितः छेँय् यंके ब्यु धकाः मिजनं राजकुमारीयात खँ स्यन। थः म्हय्‌खा दुने सुलाच्वन। धात्थें पपू स्यनाच्वंगुलिं तुरुन्त दय्‌के बियाछ्व धकाः जुजुं हुकुम जुल। थथे त्वःतयाः दुलेतय्‌सं क्वबियाः म्हय्‌खा वइगु छेँय् तय्‌के यंकल। जुजुया न्हापा कबुल याःम्ह मनुखं खुला दयाः नं ख्वाः क्यं वःगु नं मखु, उत ज्वनाः हिँ धकाः हुकुम जुल। थुखे कलाःम्ह म्हय्‌खा लित हसेंलि भाःतम्हं अन मैया नाप जूगु गोप्य खँ फुक्कं थः कलाःयात कन। खुलय् भाखा नं सिधइन। का, अथे जूसा छ जुजुयाथाय् हाजिर जु हुँ आः धकाः कलाःम्हं धाल। धात्थें व मनू राजदरबारय् जुजुयाथाय् वनाः हाजिर जू वन। ग्व, खुलय् भाखा नं फुइन, ध्यबा जक दःसा न्ह्यागुं याये ज्यू धकाः धयागु याये फत ला? जुजुं न्यन। ज्यू महाराज, मैया प्वाथय् दय्‌का तये धुन, व मनुखं मग्यासे लिसः बिल। जुजु अजू चायाः महारानी सःतके छ्वत। महारानी जुजु न्ह्यःने वल। का महारानी, गथे छं म्ह्याय् ला प्वाथय् दत धाल नि धकाः जुजुं न्यन। जुजुया खँ न्यनाः महारानी नं तसकं अजू चाल। मिजंत ख्वाः हे मस्वंसे एकान्त बास च्वनाच्वंम्ह थः म्ह्याय्‌या गथे प्वाथय् दइ धकाः महारानी अजू चायाः अथे हे धाये मफुत। वं म्ह्याय्‌यात सःता हयाः एकान्तय् तयाः केरकार यानाः स्वत। अले राजकुमारी मैयां धाल, जि मिजंतय्‌गु ख्वाः मस्वसे च्वनाच्वनाम्ह खः, तर म्हय्‌खा थन तये हल। उकी दुने मनू सुलाः वइ धकाः जिं गथे सीके? इत्यादि खँ वृत्तान्त मांम्हेसित कन। अथे जुजुं थ्व खँ जुजुया न्हाय्‌पनय् नं थ्यन। जुजुं थ्व खँ न्यनाः स्याबास छंगु बुद्धि, का म्वाःल, जिमि म्ह्याय् छम्ह हे जुल का धकाः जुजुं यक्व सिरपाः व थः म्ह्याय् यानाः व मिजंयात लःल्हाना बिल। 19 बाखं थुलिं।